नास्टीन पाकिस्तान $70 करोड़ जी किस्त लाइ IMF खे समूरनि शर्तनि ते अमल करण जी ख़ातिरी कराए छॾी। पाकिस्तान जी दरख़्वास्त ते IMF पारां 11 जनवरी ते किस्त जी रक़म जारी करण लाइ मंज़ूरी ॾियण जो इम्कान आहे। $70 करोड़ जी किस्त लाइ पाकिस्तान IMF खे समूरनि शर्तनि ते अमल करण जी ख़ातिरी कराए छॾी आहे। IMF पंहिंजे एग्ज़ीक्यूटिव बोर्ड जे इजलास में तस्दीक़ कई आहे त पाकिस्तान जी दरख़्वास्त ते पहिरीं जाइज़ो मुकमल कयो वेंदो ऐं स्टैंड बाय प्रोग्राम तहत $70 करोड़ जी ॿी किस्त 11 जनवरी 2024 ते जारी थी सघे थी। उन मक़सद लाइ वाशिंगटन DC जे इजलास में मंज़ूरी ॾिनी वेंदी। नाने वारे वफ़ाक़ी वज़ारत जे निगरान वज़ीर शमशाद अख्तर स्टेट बैंक जे गवर्नर IMF खे लेटर जारी कंदे समूरा तय थियल शर्त लागू करण जो अज़म जो इज़हार कयो त जीअं $70 करोड़ जी ॿी किस्त जी मंज़ूरी मिली सघे। पाकिस्तानी अख़्तियारनि डॉलर जे लाइ मार्केट जे बुनियाद ते नाणे जा ज़ख़ीरा तय करण जो अज़म ज़ाहिर कयो आहे ऐं यकीन ॾियारियो आहे त हुकूमत खे मालियाती इस्तेहकाम यकीनी बणाइण लाइ प्रोग्राम जा मक़सद हासिल करणा पवंदा। सरकारी ज़रियनि तस्दीक़ कई आहे त पाकिस्तानी अख़्तियारनि जे दस्तख़त थियल लेटर ऑफ इंटेंट IMF जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स सां शेयर थींदो, जंहिं में पाकिस्तान पारां $70 करोड़ जी दरख़्वास्त कई वई आहे। अमेरिका में क्रिसमस ऐं नएं साल जे मौक़े ते मोकलूं हूंदियूं आहिनि, उन करे IMF बोर्ड मोकलूं ख़तम थियण खां पोइ फौरी शेड्यूल जारी कंदे चयो आहे त 11 जनवरी ते पाकिस्तान जी दरख़्वास्त ते गौर करण लाइ बोर्ड जो इजलास सॾायो वियो आहे। पाकिस्तान ऐं IMF विच में 15 नवंबर 2023 ते स्टाफ लेवल मुआहिदो तय थियो हो। IMF जे एग्ज़ीक्यूटिव बोर्ड पारां $70 करोड़ जी मंज़ूरीअ खां पोइ पाकिस्तान लाइ IMF पारां जारी थींदड़ रक़म $1 अरब $90 करोड़ थी वेंदी।